कुछ ए तने हम मंगिले तोहसे दीवाना के प्यार के जान ताटे जान तोहरा हाथ लाग जाए में कब को न एगो गीत हो जा सेट संग में भाई बतानियो से सेट संग लड़का लड़की के प्रेम बा लड़का सपना देखले बा आ सपना देखले बा त अपना जानवा के यहां फोन कइले बा हेलो हेलो फूलचंद मुखिया जी हाय गीत सुन के जाए ये गीत के 1 करोड़ दाम बा बाकी अब फ्री में गाओ सुन के जाए अब एकदम हल हल नाच भाई जी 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 सपना देखले बा लइका फोन कइले बा अपना जनवा के बोलेले बा जनवा आइल बिया सपना को देखले बा नियत तनिया आ तबे से थक थक करता है देखो ना धक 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 करता न सपना देखनी है कि तार बियाह होता आ दूसर के हो तारा मांगी में सेनु डालता तबे से हमर थक थक करे जा कर माने में जौन तू सपना देख ले बड़ा सपना सच होता हर सपना देखल कोनो झूठ नहीं थे कहे से कि हमर शादी सही में सेट हो गइल बा अरे तुम मजाक करता रू चलो तनियो भाग के बियाह कर ले हम तो राजी त का करी है आजी भाग के बियाह कर ले चलो ना भगवत होई जैसे जैसे कहत नहीं कि हमर शादी सेट हो गइल बा तब तू कहत रह चलो भाग के शादी कइल जा ई कहां के थी बा हम ना करब हमर शादी माई बाबू सेट कर देले बा लइका कहल कि चलो भाग के शादी कोला तैयार बानी हम चल भाग के कर ले चल कि चल भाग के शादी कोला तैयार बानी हम दसरा से करब सगाई मर जाई में सनम चल भाग के शादी कोला तैयार बानी हम दसरा से करब सगाई मर जाई में सनम का कहि कैसन देखले बानी सुना महावीर पूजा समिति नियाजीपुर के माध्यम से 500 रुपया पुरस्कार हार्दिक अभिनंदन बा उपेंद्र जी संतोष पागल हम जानते तू ना हो के जान तोहरा लाग जाई
जाए में गार्जियन हमने के आदरणीय फूलचंद मुखिया जी और हमारे सुभाष भैया बिलारी भैया के बड़ भैया हमार बिलारी भैया मुखराम भैया हमार बड़क भैया डब्लू बाबा बहुत बहुत रुपया पुरस्कार गांव के मालिक हमार फूलचंद मुखिया जी हमनी के मालिक बाकी लड़का बड़ा विरह में दुख में बा कलश के केने गइल देखिले देखिले आएंगे आएंगे हम आवत तनी तनी मुनी रुक जाएंगे तनी जाके देखे जाओ तनी आके धड़क करो देख लिया देख देख है जब देख कन्ना बात देख धड़कत न देख लिया भिले धड़क करो जाने तरह तहर करे जा कहे धड़कता तू भाग के शादी करे कहतर यही दर्द से तारे करे जा धड़कता समझ में आई लो अगर तारे शादी करे के बा तो तू अपना घरे जाइया हम अपना घरे जाए हम अपना माई बाबू से बात करब तू अपना माई बाबू से बात करिया जब दोनों परिवार राजी होई ना तो सबका आशीर्वाद से शादी कर जी भाग के शादी कैला में कौन भलाई बा तो से कहता नहीं कितना प्यार करी तोहरा बात जान जिंदगिया लाग कौन घाटे के जानता जान तोहरा हाथ लाग जाई में हाथ अब कमरा
चंद यादव जी के चाचा हमरा ददन जी भाई बहुत बहुत रुपया पुरस्कार। ललन जी गीत के आखिरी लाइन बिलारी भैया ना ना आखिरी लाइन आहा का कहता रे कलश की भाग के बियाह ना को जल्दी का कलश के सुनो ममिया भरत दादा मनजूरी ममिया भरत दादा मनजूरी कमल से हटिया से बढ़ावा जन दूरी एकदम सब तू पगलाइए गइल बाड़ा तो से बार-बार कहत नहीं कि राजी हो गइला के बादे बियाह कर। अब तू कहत रे कि मंगिए ताके मंजूरी मिल जाई हम तो देये दे लेकिन घरों के गार्जियन से पूछ ला पहले इतना हो मिले तो गार्जियन से पूछो इतना हो मिले तो दीवाना के जानो ताटे जान तोहरा हाथ लाग जाए में कब तो न